के बात हो रही? 2 दिन हो गए अपना ब्याह ने, ना तो तू ढंग तै बोल दी, ना कुछ और। मैं पसंद ना था तो पहले बता दे यार। ना, इसी तो कोई बात कोनी, बस वही है ना कि नए नए घर में आवां तो थोड़ा घुलण मिलण ती टाइम लाग्या करे। एक काम कर, पहले तो बैठ जा और जो बात सै ना, वा खुल के बता। मन्ने बेरा किमे न किमे तो बात सै। ना, कोई बात कोनी, और मैं खड़ी हूँ तो इसी तो कोई बात कोनी जो थमने नू लागे कि भी कोई बात है। एक बात बताऊं, धणी बीर सां आपां, जो अपना में कोई बात लुक के रहगी तो फिर फायदा के सै ब्याह करवाण का, फेरे लेण का? इसी बात करण लाग रहे हो, अगर कोई बात होती मेरे मन में तो मैं पहले बता देती, इसी कोई बात कोन्या। मन्ने बेरा सै, मैं पसंद ही कोनी, सच्चाई तो या है। अरे ना पसंद था तो मतलब मेरे तै अपनी बात हुई थी, मेरे तै नाट जा यार। कोई और पसंद है के ब्याह ना करना चाहती मैं आप तै? ब्याह करना तो हर छोरी का सपना होया करे, पर मेरी तो मजबूरी है। अगर मन्ने सच्चाई बता दी, उसमें मेरी बेइज्जती है और थम दुविधा में पड़ जाओगे। इसी के मजबूरी रहगी जो तू ना बता सकती? और ना बताओगी ना तो मैं भी दुविधा में हूँ। वो, मैं किन्नर हूँ। के? हाँ, या बात सच है कि मैं एक किन्नर हूँ और ये ब्याह करना मेरे खातर मजबूरी थी। तेरी मजबूरी थी, फिर मेरी जिंदगी क्यों खराब करी तन्ने? तन्ने नू ए बेरा था तू एक किन्नर है। तो किन्नर का के जीना होता? अच्छा। आपकी जिंदगी क्यों खराब तो मेरी जिंदगी जिंदगी कोनी के? तेरा जी तो बहुत बढ़िया, मेरी जिंदगी खराब कर दी। अरे वाह, पहली बार कोई किन्नर इसी देखी है कि दूसरे का, किसी का घर खराब करया है। ना तो किन्नर दुआ दिया करे, ठीक, पर तन्ने तो मेरे तै बददुआ के मेरी जिंदगी खराब कर दी। मन्ने भी बेरा है कि मेरी वजह तै थारी जिंदगी खराब हो रही है, पर या बात तो देखो, अगर मैं ब्याह ना करती तो मेरे बाप की इज्जत रह जाती के? मन्ने अपने बाप की इज्जत राखण ती वो ब्याह करया है। वाह, तन्ने तेरे बाप की तो इज्जत दिखगी, तड़कै नै या बात बाहर नै फैलेगी, मेरे माँ बाप की के इज्जत रह जाएगी? हैं? मेरे भाई भाभी की इज्जत रह जाएगी? और वो के अरमान लेके आए थे कि म्हारे घर नै तो भाई बहू ब्याह के ले आया, एक छोरी ब्याह के ले आया, म्हारी वंश बेल आगे बढ़ाओगी, तै वंश बेल आगे बढ़ाओगी के? अरे घणी हो ली, मैं 2 दिन हो गए बाट देखदे देखदे, मैं किमे बात सै वा बताए दे, चोखा तन्ने आज बता दी ना, महीना, 2 साल, 5 साल पाछे बतांदी, के रह जांदा? एक बार मेरी बात समझण की कोशिश तो करो। कुकर समझूं तेरी बात, के समझूं रे? समझण नै रह के गया? और बात सुन, मैं ना राखूं तन्ने, एक सेकंड भी कोनी राखूं। किसी बात करो हो, अगर मैं घर नै चली गई तो मेरे बाप की इज्जत माटी में और तू आड़ै रहेगी तो म्हारी कौन सी इज्जत? तो और किसी ने का चार चांद लाग गए। रही बालकां की बात है तो सब गोद लेवैं हैं, तो गोद ले रखे, मैं गोद लूंगा के बालक है? बेटा, के बात है भाई? बात? अरे माँ, तन्ने या बन्नो देखी, जांच पड़ताल तो पूरी कर लेंदी। क्यों? के या के है, के नहीं? के सै, के नहीं? हमारे घर की बहू है। बहू? या? अरे यार। बहू और क्या हो दादो? बहू ले आए तो बहू ही होगी, और क्या होगा? अरे किन्नर भी कदे बहू बन सकी है के? थारा दिमाग खराब हो रहा के? ये बहू है इस घर की, या बहू है? किन्नर? किसी बात करे संदीप, शर्म लिहाज सै किमे? तू बोलण के लाग रहा है? अरे कम तै कम बोलण तै पहला सोच तो लिया करे, हैं? इसके जी पे के बीतेगी? माँ, ये सही कहण लाग रहे हैं। हो गया यकीन माँ कि या किन्नर है, इस घर की बहू किन्नर है। माँ, एक बात बताओ, किन्नर के इंसान ना होते? किन्नर का के जीना होता? उसमें मेरी गलती थोड़ी ना। पर सुनीता, थारे घर के बतानी चाहिए थी ना। बतानी चाहिए थी? वाह, या बतानी नहीं चाहिए थी, या किन्नर समाज में भेजनी चाहिए थी इनके घर के ना। आपने ये चीज पहले खोलनी चाहिए, बतानी चाहिए। और वो के मतलब था भेजण का? तू एक बात बता मन्ने, लोग म्हारे मुंह पर थूक के जांगे। इबे तेरी मुंह दिखाई आली कोनी आई, वे आवेंगे, बात बेरा लगेगा, के करेंगी? हाँ। वे तन्ने दुआ देंगी नई जिंदगी की, या तू उन्हें दुआ देगी? कुछ भी है बेटा, देखी हमारे घर की बहू है। घर की बहू। और इस बात का किसे ने कोनी बेरा। मन्ने बेरा है, मन्ने सारी उम्र इसके गेली बितानी है। अरे किन्नर के गेली मैं जीवन बिताऊंगा के? कती भी नहीं। और मैं इसने राखूं कोनी एक सेकंड भी अड़ै। ठीक है? एक बात बता, या किन्नर है, इस घर की बहू, तो सारी उम्र इस पे तू करवाओगी के, नू तो बता। इसमें तेरी कोई गलती कोना, पर तू एक बार सोच के सोच कि करां ते करां के, मैं तन्ने किस हक तै आड़ै राखूं? माँ। बहू राखूं कि बेटी राखूं? अब बेटी बना के राख लो। अगर मैं अपना घर नै चली गई ना, तो मेरे बाप की इज्जत मिल जाएगी माटी में। और मेरे बाबू ने या इज्जत राखण ती मेरा ब्याह करया था कि लोग नू ना कहेंगे कि इसकी बेटी किन्नर है। तेरे बाप ने तो तू न्यू ब्याह दी कि दूसरे ने बेरा पाटेगा उसकी बेटी किन्नर है। हम किसने क्या जवाब देंगे कि म्हारा जो बहू ले रहे हैं, वा किन्नर है? वाह, तन्ने नू तो बता, कहूं के, बहू कहूं, छोरी कहूं, छोरा कहूं। अर ये देख मंगलसूत्र, देख इसका किसा है, रपिया में धागा पो रखा, वो भी काला। अरे शर्म मान को तू कर ले। मैं करूं शर्म? मैं करूं? जो इंसान है ना इसा, कम से कम अपने मुंह ते तो सुभ बोल लो। तो माँ, माँ। देवर ने के कहना लग रही, नू बता, काल ने बालक या कोन जाम सकती, इस पे होवेगा के? हाँ, तो फिर कौन इसने? ते इज्जत ते भी बात कर सकता है। माँ। इज्जत दे भाई इसने। यूं थोड़ी ना होया करे। अगर चल तन्ने बेरा पट गया भाई, या किन्नर है, तो इज्जत इनके भी होती होगी। तो इज्जत ते किसकी मेर लेने वाली है? ना कोई भी मेर लेने का रीजन तो हो आदमी में, कोई रीजन है कोई इसमें। भाई, ले कोई बात ना, मतलब मैं तो प्यार ते कहूँ। तू मेरी बात सुन। किन्नर समाज की इज्जत करूँ हूँ, पर किन्नर समाज की इतनी भी इज्जत कोन करता कि मैं उसने ब्याह के घर ना लियाऊं। ठीक है, इज्जत के लायक है वे, पर वे अपनी जगह पे। ठीक है, हर ले, प्यार ते इसते कहूँ स्याणी, हर जो भी है तू, जा घर ने चली जा। माँ, इसते प्यार ते के कहूँ? मेरे तो घर के आवे थे। हाँ। मैं देखण मिलण, भाभी, के कहूंगी मैं? किसने मिलवाओगी? कि संदीप की बहू ने, कि किन्नर ने? हैं? सही कह माँ, देवर भेज दे इसने, बीमारी बता देंगे गाम राम तै कि बीमार थी। अरे किमे बता देंगे, मेरे पर इल्जाम लगा दियो, पर न्यू इल्जाम लगा बहू बना के लाई थी इसने, या इस हालत में न्यू जाओगी के? जाओगी नहीं, जाना पड़ेगा माँ, ठीक? इज्जत कोन खुआनी मन्ने। माँ, ना, इस बारे में ना समझा सकता मैं। उसकी जिंदगी है वा। के सोचो थम, थारा छोरा की जिंदगी बर्बाद हो रही है। के कमी थी? मानू मेरे छोरे की जिंदगी बर्बाद हो रही है, पर एक बार, मतलब, इसकी जगह अपने आप पे नजर के देखो ना, इसके जी पे के बीत रही होगी माँ, इस टाइम पे। इसका जी पे बीत रही है ना, इसने पहले सोचनी चाहिए थी कि इसकी जगह कड़े है, और इंसान की जड़े जगह हो ना, माँ, उड़े ही जाना चाहिए। ठीक है। मेरा बाप की इज्जत ना रखना चाहती थी ना मैं। अच्छा। तो ना करवाती तो ब्याह। सुनीता, इससे अच्छा तो जहर की गोली गाली खा के मर जाती। चुप रह हरजू, कम से कम अच्छा ना बोल सकती तो बुरा। मेरी बात तो सुनो माँ, एक बार मेरी बात। माँ, ना रो। अरे ये भी किसी के बालक हो हैं। माँ। इनका भी जी हो है। जी हो। जै या ए बालक मेरे घर में पैदा होता और उसकी न्यू बेइज्जती करे कोई, तो हमने म्हारे जी पर के बीते है। कम तो तुम बताओ। चल, तुम कह लेते उसने। सुनो तो माँ, अगर इज्जत तो ना तारनी थी ना। तो प्यार ते कह देता, बस चली जाती। उसकी भी गलती कोनी संदीप की माँ, गलती उसका माँ बाप ने करी से, उसका बाप ने करी, उसका भाभी ने करी से। उनने जो कर दी, कर दी, उस ते बड्डी तो हमने कर दी। कोई बात कोनी थी, या बात कति आराम ते भी हो सके थी, पर न्यू किसी पे इल्जाम नहीं लगाया। उसकी आत्मा बहुत बददुआ दे। एक बात बता, आज तन्ने अपना बेटा की बात खारी लागे, तन्ने उसकी जिंदगी ना दिखती के बर्बाद हो पड़ी है? लागे थी यार जो। माँ, तेरा अच्छा लागण में और उसकी जिंदगी साथ खिलवाड़ करण में बहुत फर्क है। वो अपनी सारी जिंदगी कुकर काटेगा उसके साथ में? एक बात बता ना, सोचण वाली बात से। बेशक वा 2 दिन ताईं आई थी, पर इन 2 दिनां में वा 2 साल जितना प्यार देगी, और जो बंदा इतना प्यार किसे ने दे सके है, उसने वो क्यूकर काढ सके है? माँ। तमने घर ते काढी है ना, कोई दिक्कत कोनी, मेरे जी ते भी काढ दे उसने। तन्ने तो अपना प्यार गिणा दिया माँ, कि तन्ने 2 दिन में 2 साल का प्यार देगी। और देवर, और उसने भी तो प्यार, इज्जत, विश्वास, स्वाभिमान सब कुछ चाहिए था, उसने के मिला बदला में? एक बार सोच के देख माँ। और रही बात सुनीता की, हमने भी दुख है उसका जाण का, लेकिन माँ, दुख तो ज्यादा है इस बात का वो है अफसोस के धोखा दिया है उसने। चलो ठीक है, थारे साथ उसकी बोलचाल खूब अच्छी थी, अच्छी बॉन्डिंग थी, थारे ते तो ना बताई उसने कि वा किन्नर है। और अगर थारे घर में किन्नर छोरी पैदा हो जा, तो के थम किसे का ब्याह के उसकी जिंदगी बर्बाद करोगी? इतना हक कोनी माँ थमने। माँ, अपने छोरे की जिंदगी बर्बाद होने रही है और उसने डिसीजन लिया है ना, वो सही लिया है, ठीक से। आज वो आपके घर ने चली गई ना, तो उसका माँ बाप ने बेरा पाट जाएगा, हर गाम राम ने बेरा पाट जाएगा, क्यों उल्टी आई से वा। और दुनिया अपने छोरा ने न्यू ब्याह कर माँ के उसकी वंश बेल आगे चलेगी, या तेरे घर की वंश बेल चला देती के? या करे खराब माटी और किमे कोनी। बस माँ, इब रो के ना इस घर में फंड ना खिंडाओ, जो होना था वो हो लिया, माटी में जो मिलना था ना वो मिल लिया। देखो, मैं भी से ना पानी भर के ना सारी हरियाली होगी, और में जिनावर भी हो जाएंगे। बाबू। सुनीता। हाय बेटी, कोई समाचार नहीं, कोई फोन नहीं। Our new किस तरह एकली, बटेऊ भी कोनी, खाली हाथ है। बाबू, मन्ने तेरी इज्जत राखण खातर ब्याह तो कर लिया, पर इब तो तन्ने न्यू बेरा होणा चाहिए नी कि काल ने मेरी छोरी के है, उसकी सच्चाई बेरा लागेगा तो उसके सासराली उसने राख लेंगे। और दूसरी बात या, बटेऊ छोरियां के होया करें, किन्नरां के ना होते। फिर बेटी बात के हुई, बात तो बता। बात के होती बाबू, आज नहीं तो काल बेरा लागे बिना के रहवै इन बातां का। उनने बेरा लाग गया कि मैं एक किन्नर हूँ। इब उसने धक्के मार के घर तै काढ दी। मैं नहीं राखणा चाहता तन्ने। इब मैं कित जाऊं और कित ना जाऊं? इब तू न्यू बता, इब मैं के करूं? कोई बात नहीं मेरी लाडो, मैं तो न्यू सोची थी, मखा ब्याह दूंगा, थ्या दूंगा तो न्यू हो जाएगी। अक छोरी घर तै ठा दी, तन्ने बेरा है बेटी, एक बाप ने है ना बेटी बहुत घणा बोझ हो सै, वो घर ने भी कोनी राख सकदा। मेरी भी मजबूरी थी, मैं के करदा? तो बाबू, तन्ने तो बेरा नहीं कि ना तो मैं तेरा बेटा और ना तेरी बेटी। तन्ने अपनी इज्जत बचाण की मारी मेरा ब्याह तो कर दिया, उस जगह पर मेरी इज्जत कोना, बेइज्जत करके घर तै काढी हूँ। तू मन्ने उस समाज में छोड़ आता जिस जगह पर मेरी इज्जत होंदी। के कहण लाग रही बेटी, उस समाज में किस तरह भेज दूं? उनका कोई ठौड़ ठिकाणा नहीं, उनकी कोई इज्जत नहीं। मेरी बेटी सै तू, मन्ने बहुत प्यारी लागे सै। मन्ने सोची तेरा घरे बस जा। बाबू, तू अपनी जगह सही है, अर वे भी अपनी जगह सही है, क्योंकि एक बाप अपनी बेटी के बारे में यो ही सोचे है कि ब्याह के ना और अगला घर कर दियो पराए, अपना घर बसा लेगी। तो गलती उनकी भी कोना बाबू, उनने भी अपनी बहू चाहिए होवै है, पर गलती तो मेरी है कि मैं किन्नर पैदा होगी। कोई बात नहीं। ऊपर कलंक पैदा होगी मैं, बेटी कोना। अरे इसमें तेरा भी के कसूर सै? या तो भगवान की देन सै, किसे का हाथ में थोड़ी सै। तो इस बात ने बाबू दुनिया ना समझती। दुनिया तो कोन समझे बेटी, के करां, मेरी भी मजबूरी सै, मैं भी एक बाप सूं, के करूं, मेरी बेटी ने दुखी कोन देख सकदा। तो इब मैं सुखी हूँ के? इब कौन सी सुखी हूँ बाबू? और तू न्यू चाहवे कि तेरा घर बस जाएगा, मेरा घर कदे ना बसा बाबू। ना बेटी। या बात भूल जा तू। इसी बात ना करे, घर बसेगा, सारे काम होंगे, भगवान पर भरोसा रख। और चल, उरे खड़ी लड़ाई झगड़े हो ना बाबू, जब भगवान पर भरोसा रख्या करे कि हाँ कोई बात कोनी, आज लड़ाई हो रही है, काल ने फेर मन मिल जाएंगे, घर बस जाओगा, इस बात ने वो कदे भी ना माने। बेटी, ये तो किस्मत का खेल सै, किसे ने कोन बेरा, किस सेती के बन जा अर के हो जा। अर चाल तू, तेरी भाभी सै, तेरा भाई सै, चल मैं करूँगा बात उनते। अर कोई बात कोनी। इब कोई फायदा माड़ा मन ना करे। चाहे बात कर, चाहे ना कर। ना बेटी, नू तन्ने देख घर में बिठा के थोड़ी राख सकूं सूं। किमे न किमे राह घाट तो घाल लूंगा। आजा। तो जीजी, थमने उनते बताई क्यों? तो भाभी, ये बात छुप्या करें के? कितने दिन छुपाऊं? नू बताओ ना, ताने मन्ने सुननी पड़े उनके। फिर ताने सुनने पड़े हैं तो जितने दिन तक छुपाए जाओ थे, छुपाए जांदे। अच्छा, 1 महीना छुपा लेती, 2 महीना, फिर बेरा तो लागे बिना ना रहो ना, या कोई बात लुकोण की थोड़ी ना है। तो बाद की बाद में देखी जाओ, अर इबे तो कुछ टाइम रुको, अर इबे तो तीन ए दिन होए थे। भाभी, तम भी पागलां आली बात करण लाग रहे हो। आज उजड़्या है घर, इसा ए वो काल उजड़ता, इसा ए वो परसों उजड़ता, बात तो या ही थी ना। तो जीजी, इबे तो नया नया ब्याह होया था, इबे वे थमने समझें अर थम उनने समझो, अर थमने तो सीधी खोल के बता दी। तो भाभी, मन्ने कोई शौक ना था कि मैं खोल के बता दूं सारी बात, क्योंकि मेरे तै भी पूछी जाण लाग रही है कि तू चुप चुप क्यां तै है, बोलती क्यां तै कोना, दूर दूर क्यां तै भाजण लाग रही है। तो बताणी पड़ी मन्ने, मजबूरी है मेरी। अर इतनी समझ तो थारे में भी है अक ये बात छुप्या ना करया करे। तमने देखणा था नी, तमने तो जिद लगा रखी थी ना, छोरी का ब्याह करेंगे, ब्याह करेंगे, कर लिया ना ब्याह, तमने तो मेरी खराब माटी करवा के धरवा दी। जीजी, अगर हम थारी खराब माटी चाहते ना, तो हमने किन्नर समाज में छोड़ के आंदे, हम तमने सुखी भरे परिवार में ब्याह ना करते थारा। तमने तो थारी खुशी देखी है ना कि चलो ठीक है, ब्याह थ्या के अगला घर कर द्यां, पर अगले की खुशी ना देखी ना। अगले की तो खुशी या है ना कि उनके घर में बहू जावे, कि एक किन्नर ना। अर बाबू तै भी बात कर ली मन्ने, बाबू नू कहवे कि मैं उनते बात करके देखूंगा, नू बता के बात करेगा। तो बाबू ने तो पहले ही ना देखी, म्हारी ए ना सुनी बाबू ने तो। इब सुन लेगा नी, इब खराब माटी करवा दी मेरी, इब सुन लियोगे थम। भाई भी सुन लेगा, तू भी सुन लेगी, बाबू भी सुन लेगा। थारा भाई के सुनेगा? इब जीजी थम उरे रहो, अर है ना किसे ने बेरा नहीं पाटना चाहिए कि थम उड़े तै आ रहे हो, उन्हें छोड़ दिए। भाभी, आज नहीं तो काल या बात भी बेरा लागेगा कि बाद की बाद में देखांगे, फिलहाल तो थम आड़े ठीक रहो। मतलब नू दिखाओ कि हाँ, मन्ने लेण आवेंगे। हाँ, तेरा कहण का मतलब यो है कि मैं विधवा बन के रहूं, मैं ना रह सकती नू। ब्याह करवा रख्या मन्ने, वो ही तो ना मानता मन्ने अपनी लुगाई, मैं तो मानूं ना अपना आदमी। हाँ, तो मैं के कहूँ हूँ, थम रहो उरे, हम बात करांगे उनते। देख लियो, किसी की बात करोगे। ठीक है, तम आराम कर लो। सुनीता। के बात होगी भी, इतनी देर तै चुपचाप क्यों बैठा है? बोलेगा? इब के दुख लाग गया तेरे? और असल में तेरे के दुख लागेगा? इब तो राजी है तू ब्याह करवा के। थन्ने तो कह दी कि राजी हो रहा है, ब्याह हो गया। अरे के ब्याह होणा में होया है, नू भी बेरा सै के जो मेरे ब्याही आई थी, के सै वा। के सै ना का के मतलब है? वो तो तेरी लुगाई हैगी, अक किमे जानवर है? अरे जानवर होंदी तो पाल तो लेंदा, नू तो जावा रे कुत्ता बिल्ली किमे भैंस डांगर किमे सै, पर वा तो किमे और आल जंजाल लिकड़गी। मतलब? मतलब वा किन्नर है। किन्नर? हाँ, अर वा मन्ने घर तै भी काढ दी। आज घर तै काढ के तेरे धोरै आया हूँ। इतना बड़ा धोखा हो गया? हाँ, क्योंकि मन्ने तेरे तै धोखा दिया था ना कि तेरे तै वादे करके ब्याह के, अर मैं उस तै ब्याह कर लिया, एक घरक्यां की दाब तै, मेरे भाई की दाब तै, अर वा किन्नर लिकड़ी। ठीक होया वा किन्नर लिकड़ी। तो नू क्यूकर झूठ बोल के ब्याह कर दिया उसके घरक्यां ने? बताई कोनी थी के पहलां थारे तै? जब बताए दे तो मैं पागल था के किन्नर तै ब्याह करूंगा? तू भी किसी बात करण लाग रही है। अर क्यां नै बताणी थी उननै, उननै तो आल जंजाल म्हारे गल में घालणा था, पर घल गया ना सुथरी ढाल। मन्ने तो उल्टी दी ताड़, अर ना राखूं, ना कदे बुलाऊं, ना कदे ल्याऊं। तो इब ल्या के करे भी गा के, जिस तै तेरा घर ए नी बस सकता। वाए बात है, तेरे घरक्यां नै तेरी जिंदगी खराब करनी थी, वा दी कर, दूजवर का भी धब्बा लाग गया अर घर भी ना बस्या। यो तो है। पर देख, तू चिंता ना करे, तन्ने मेरे तै धोखा दिया था, मन्ने ना दिया तेरे तै। मैं कल भी तेरी गेला थी, आज भी तेरी गेला हूँ, अर आगे भी नुए रहूंगी। स्याणी, स्याणी कहूँ सविता, देख, तेरा साथ रह गया ना, तो उसकी मेरा घर भी बस जाएगा, सारे काम ठीक हो जाएंगे। पर मैं एक मूर्ख था, जो मैं तेरे प्यार नै ना समझ पाया, अर घरक्यां की दाब में आके किते और ब्याह करवाऊं था, करवाऊं के था, करवा लिया था। हो उसकी तो मन्ने माफ कर दिए। अरे ना देख, भगवान ने किस्मत में ना आपां दोनों ही लिख राखे हैं, जब तो वा इसी लिकड़ी। सही कहा है, मन्ने इस बात का तो वो ख्याल ए कोनी आया। एक बात बता, इब तो बस आपां ब्याह की तैयारी करां अपणे की। बस तो तेरे घरां जल्दी से बात कर ले अपने ब्याह की। बात? अर घर नै, उन घरक्यां तै बात करूं? बात तो सविता तू कर बस तेरे घर नै। मैं तो जिस दिन तू नू कहोगे कि आज ब्याह करना है, उसे दिन ब्याह कर लूंगा। तो मेरे घर के तो राजी हैं, जुकर मैं कहूंगी ना, वे नुए राजी हैं। तै खुशकिस्मत है, तेरे घर के अच्छे हैं, बढ़िया है, तेरी मानै है। मेरे घर के तो बस पूछे ना। पर इब मेरे घर के मेरी मानेंगे। इब मान जावेंगे तेरे घर के, मैं तो बहुत राजी हूँ। राजी मैं भी हूँ, क्योंकि आपां दुबार के मिलण आले हाँ। ठीक, चल, तेरा फेवरेट रेस्टोरेंट में चालांगे आज, और तेरी फेवरेट चीज खाणी, जो भी तन्ने पसंद है। घणे दिन हो गए, मेरा ब्याह तै पहले ही मिले थे आपां। बस आज इब घणा ब्याह का जिक्र मत करे। ठीक सै, तो अपना ही ब्याह होना है। चौधरण, कई दिन ब्याह नै होए सै। देख छोरी भेज दी, गाम आले नू कह सै, एकली छोरी आगी, बेरा कोनी के बात होई। हम तो सोचां थोड़ी बहुत है। चौधरी साहब, के बोलां? बोलण जोगे रहे ना रहे। कसूर ना तो आपका इसमें अर ना म्हारा। यो भगवान का ही करणे हैं अक उसनै इतना दुख हो रहा है। वो कह्या करै ना, कुछ इंसान ऊपर तै नसीब इसे लिखवा के आवैं हैं, जिसमें म्हारे थारे बरगे किमे हाथ ना अड़ा सकते। इब मैं तो बहुत राखणा चाहूँ हूँ, पर आपनै भी बेरा है, एक सासू बहू नै अपणे सहारे कै एक दिन राख सकै है। बेटा किमे पा लेवै है तो सोचूं हूँ। इब चौधरी साहब, आप तो समझदार हो, आपनै भी बेरा मेरी मजबूरी का, अर फिर भी आप इसी बात करण लाग रहे हो। चौधरण, मैं भी के करूं, मैं भी तो एक बेटी का बाप सूं। बेटी का बाप नहीं, एक किन्नर का बाप सै तै। के कहण लाग रहा बेटा? हाँ, मैं ठीक कहण लाग रहा हूँ। के बात, म्हारी इज्जत कोनी थी के, के थारी पगड़ी इज्जत होगी है? तार के बगा दे, इसी इज्जत आला मन्ने आदमी कोन्या चाहिए। अर मैं तो तन्ने बाप का दर्जा दे रहा था, पर दुश्मन का लायक भी कोनी कि तेरे दुश्मनी कर ल्यां। चौधरण, तेरे बेटे ने समझाओ ना, के कहण लाग रहा सै, घर ना उड़े की इज्जत तारण लाग रहा है तो। संदीप, संस्कार भी भूल गया के? हैं? अरे कम तै कम न्यू तो देख ले, अक तेरे बारणे आगे आ रहा है, अर पां ठा के आ रहा है, उस बात ने भूल जा, कम तै कम इज्जत कर ले, और किमें समझ के कर ले, और किमें समझ के कर ले। के समझ के कर लूं? पां ठा के हम भी पूरी बारात गई थी, सारे रिश्तेदारां ने, भाईचारा ने लेके गया था मैं। इन्ने कौन सी इज्जत राख दी मेरी? बहुत बढ़िया इज्जत राखी ना, एक किन्नर मेरे के लिए फेरे करवा के भेजी। क्यों माँ, मेरे में कोई कमी थी, है? बेटा, हम मानां हां कि इनकी गलती है, इनने सारी खोल करनी चाहिए थी, पर तू न्यू तो देख, अक जो हो गया सो हो गया। अच्छा। ईब तो बात न दाब। दाब ल्यां, ईब तो मैं उसने उल्टी ले आऊं अड़े, इनकी इज्जत राख ल्यूं। मेरा जीवन कोनी के, मेरे कोए अरमान कोनी के? मैं न्यू ना चाहता कि मैं कदे बाप बनूं, पर वा मन्ने कदे यो सुख दे सके थी के, कि मैं कदे बाप बन जाऊं? बेटा, ठंडे दिमाग तै सोच ले। ठंडा दिमाग तै के सोचूं? गरम कोनी आग रहा। अरे, थमने कहूं के, अरे, थमने यो काम करना चाहिए था कि थमने वा एक किन्नर समाज में देनी चाहिए थी कि उसकी इज्जत बनी रहवर। आज वा खरा माटी कोनी होवर जो इसकी होण लाग रही सै। बेटा, थमने आपकी पगड़ी के इज्जत के चक्कर में म्हारी इज्जत नीलाम कर दी, वो छोरी की जिंदगी खराब कर दी। बेटा, तन्ने बेरा ए सै, उनकी के इज्जत सै, ना उनका ठौड़ ठिकाना, ना कोई उनकी समाज में इज्जत। मैं न्यू सोची थी, अक भले घर के सै, हैं, मेरी बेटी रह जाएगी, इज्जत बनी रह जाएगी। हम भले घरां के, भले घरां के थे ना, जिब्बे थारी इज्जत उछाली कोनी, चुपचाप घर ने भेज दी, ना तो इज्जत उछालना भी जानू। और एक और बात, किन्नरां की इज्जत कोनी, इनकी इज्जत तो इंसानां तै फालतू है, जो आदमी और औरत का एक रूप धारण कर रहे हैं, उन तै फालतू इज्जत इनकी है, जो कोई अच्छी नजर तै देखे तो। ठीक है। तो बेटा, फिर इतनी इज्जत है किन्नरां की, तो फिर रख ले। लड़ाई की है? अरे न्यू सुनी है मन्ने तो, अक शिव जी की अर्धांगिनी है, आधा अंग है। माँ, तो एक बात बताता है, इज्जत मैं मेरी भाभी की भी करूँ हूँ, बहू बना लूँ, हैं? इज्जत मेरे ताई, चाची, मेरी भाणा की करूँ हूँ, उन्हें बहू बना लूँ के? इज्जत अपनी जगह है, एक लुगाई का जो दर्जा देना हो है, वो अलग चीज है। बेटा। थमने भी बेरा इस चीज का, और थमने भी बेरा है। बेटा, इतनी समझदारी की बात करे सै, या समझदारी और कर दे। के कर लूं? मेरी बेटी राख ले। राख लूं? किस तरह राख लूं? किस विषय पर राख लूं? कुकर राख लूं? मेरी जिंदगी खराब करने थी। और कहूं, इससे पहले है ना, चले जाओ, रोटी पानी खाओ, चाय पानी पियो, बस या इज्जत सै थारी। तो इससे फालतू मेरे दिल में कोई इज्जत कोनी। चौधरण। बैठ जाओ। के बैठ जावां? ताई बाप न्यू बताओ, मन्ने किस तरियां राखणी है? अगर मेरा छोरा थोड़े से भी पां ले लेवे ना, मैं कति राजी हूँ, मन्ने कोई एतराज कोन्या सुनीता तै। मैं बहुत रोई हूँ जब वा घर तै गई है, जब मेरा बहुत मोह हो गया था 2-3 दिन में उसतै। तो राखणी किस तरियां है, एक बार आप बता दो। जुकर आप कहोगे ना, मैं न्यू कर लूंगी, मन्ने एतराज कोन्या। देखो जी, करना तो के सै, करना तो आपने ए सै। मैं तो न्यू सुन राखी थी, अक देवसर गाम में इसी लुगाई सै, जो जबान की पक्की सै, इसी जबान तो मर्द की भी कोनी होंदी। अर मैं तो या आस करके आया सूं थारे तै, अक तम ही है ना, किमे न किमे करोगे समाधान। इब देख ल्यो, थारे ऊपर सै सारा दारमदार। चौधरी साहब, मेरे बस की होगी ना, मैं वो सारी बात करूंगी, पूरे बाजे बजाऊंगी। अगर सुनीता घरां आवे है तो, और इसतै फालतू वादा तो मैं के करूं? मैं अपनी जी जान ला दूंगी उसने घरां ल्याण ताईं। ठीक सै जी। बाकी और परमात्मा जाणे इनके भाग में के लिख्या है। इब तो बस के तो भगवान पे भरोसा है, अर के थारे पे भरोसा है। मन्ने तो तम ही भगवान दिखो सो, अर तम ही किमे न किमे समाधान कर लोगे इस बात का। चा भिजवाऊं। ना। हेलो। हेलो। भाभी, मैं न्यू कहूँ थी के आण की टाला करती हो, इब मत आइयो। क्यों? हम तो तैयार होए बैठे हाँ। भाभी, वो आके करोगी के, बहू ए कोन्या उरे तो। कित गई बहू? वो, के बताऊं भाभी, बहू कोन्या, किन्नर थी वा। हाँ। हाँ कोन्या भाभी, मैं तो न्यू कहूँ चोखा मेरा देवर का भला हो, धक्के मार के घर तै काढ दी। ना तै किते मुंह दिखाण जोगे कोन्या रहते, के कहते लोग आते, अक म्हारे घर में किन्नर आ री सै, किस्से बळ के कोन छोड़े। बताओ, यो के सांग करवाया थमने? हैं, के छोरी कोनी मिलै थी थमने? भतेरी सुथरी सुथरी छोरी थी, हम करवा द्यां रिश्ता थारा। मेरे तो आड़ में लागी वा गूठी जो जिठाणी बण के नै घाली थी उसके। वा और ना के चाहवै है फिर तू ही? हैं? क्यां तै रोण लाग रही है? किसका फोन था? म्हारे गाम आळां का फोन था माँ, our new क्यों ठाडो हो? वे के सोचते, थम न्यू ठाडो हो मेरे ऊपर? दबाण नै जज की बेटी है तू? डरूं मैं तेरे तै? अक तेरे घर क्यां तै डरूं हूँ? बात सुण, जो मेरे घर में बात हो ली ना, उसनै आड़ै माटी गेर, किसे आगै रोण की कोई जरूरत ना है, समझ गई ना? अर के कहवै किन्नर किन्नर, तन्नै बेरा भी है, तन्नै किमे अक्कल भी है? अरे तू के बोलण लाग रही है, के ना बोलण लाग रही? ठा दे मन्नै, किन्नर है वा, किन्नर है वा। तो माँ, किन्नर ना कहूँ तो झांसी की राणी कह द्यूँ उसनै, अक मुमताज कह द्यूँ, वा किन्नर ए रहवैगी। अर दूसरी बात, तेरे दुख कोनी, मेरे तो भतेरा दुख सै। अरे मेरे घर के आके के देखते, बताऊँ ना उननै कि तेरा छोरा के ब्याह के ल्याया है। थारे घर के ना आण, तेरा तो ए फायदा रहता, ठीक है? आके नै भी कौन सी छांद पटकैंगे वे। अर बात सुण। अच्छा ना, वा चाहे किन्नर थी, चाहे छोरी थी, चाहे वो छोरा था, म्हारे घर में 2 दिन रही है, 3 दिन रही है, म्हारे घर में अगली इज्जत तै रही है। अगर किसी नै इज्जत नहीं दे सकती ना, तो उसके बारे में बुरा बोलण का भी तेरा कोई हक नहीं है। इज्जत पिटवा के गई थी वा, अर के म्हारा घर, म्हारा घर लगा राख्या है। 2 दिन की आयड़ी तो थारी होगी आराम में, हम सां ए कोनी इस घर में। बेटे का आ री थी ना, तो म्हारी ए है वा। अच्छा, मैं किसका बेटा का री फिर? अर गूंखोरी तो तेरी मैं करूं, प्यारी तन्नै वा होगी। ना, तू तो हांडै अपणे घर क्यां कर रोंती, क्यां तै? क्यों? जब तन्नै अपणा घर के मानूं तो उन्नै ना मानूं, छोड़ द्यूं उन तो। अपणे घर की बात बताया करै के किसे ताईं? बताया करै, अरे बताऊंगी मैं तो। उसका बाप आया जिद कोन्या कही तन्नै। बता ले, आ लेण दे आज दीपक नै, इस बात के दो राह होंगे, कै तो तू घर क्यां गेल्यां बतावैगी, अर कै फिर तू म्हारी ए सुणैगी। बस, वा किन्नर तो इतनी प्यारी होगी, अर जिसनै घर बसा राख्या है, उसके दो राह करै है। रहण दे माँ, तन्नै भी है ना, मैं कह दूंगी, लुगाई जात में रहण दिया ना, तन्नै सुख तन्नै लुगाई जात की इज्जत ए कोनी। भगवान नै मैं तन्नै कहूँ, मत ना बुरी कहवावै, तू होंती कासबा। तू हो जाती ना माँ, तू तो लागती भी सही, छटी छटाकी किन्नर, मन्नै के कह है? शर्म ना आवै डैणती नै बोलती हाणा, के के भोंके जा है। आपां दोनों ही बोलांगे, कि दाब में थोड़ी बसां। हाँ, फोन मिलाऊं दोबारा, अधूरी बात रह गई थी। या ताई जी दे दूंगी, ये दूसरी ताई जी दे आऊंगी, ये दादी जी दे दूंगी, दादी जी के मेल की या तो। भाभी। या और दे देंगे। आज हाँ? सवेरे सवेरे संदूक खोल रहे हो, के बात है? किसकी काढ दी है? ये ताई जी और दादी जी तो दे के आवांगे ना, आज करवा चौथ है, कहाणी सुण के दे के आवांगे। यो तो मन्नै बेरा कि करवा चौथ है, मैं भी तो बरती हूँ। तम क्यां की बरती हो? क्यां की के होती भाभी, थारे नणदेऊ का नाम की बरती हूँ। कौन सा नणदेऊ? वो नणदेऊ के जिसनै बेइज्जती करके काढे थे, आज थम उसके नाम का बरत करोगे? शर्म करो कुछ। इसमें शर्म की कौन सी बात होगी भाभी? वे तो ना मानते मन्नै घर आली, मैं तो मानूं ना अपणा घर आला, तो बरत तो कर सकूं ना मैं। अर दूसरी बात और बता द्यूं भाभी, मैं आज अपणे सासरै जाऊंगी। के कह है, सासरे जाओगी? थोड़ी बहुत शर्म है तो इब्बी भी रह ले उरे, क्यों अपणी बेइज्जती करवाण दी डोलण लाग रही है? तो कोई बात कोना, बेइज्जती मेरी होवेगी ना, पहले भी उननै मेरी बेइज्जती करी है, दोबारा भी मेरी बेइज्जती बाड़ लेंगे तन्नै वे। किस मुंह तै जाओगी अगल्यां के, के कहेगी जाके? वो मेरा काम है, मैं अपणा तेरा काम है, चुपचाप उरे पड़ी रह, कित्ते कोनी जाणा, ठीक? थमनै तो न्यू और कहणा चाहिए, चल कोई बात कोनी, हम भी बात कर लेंगे। और थम तो मेरे तो करके देख ली, उननै मुंह पे बेइज्जती कर दी, और के करेंगे वे? तो तन्नै अपणे समझाणा भी होया करै आदमी नै। तू भी कितनी समझा ली, इब भी शर्म कर ले। अर अपणे बाबू की उननै कितनी बेइज्जती कर दी, अर तेरे भाई इब तो बाहर लिकड़न जोगा भी कोनी, सबनै बेरा पाट गया के तू किन्नर है। बस भाभी, कितनी बेइज्जती करोगे? बस करो इब तो। अर उनका नाम की बरती हूँ ना, तो मेरा भी फर्ज बणै है कि मैं जाऊँ उड़ै, अर मैं अपणा आप बात कर लूंगी मेरी सासू तै, ठीक सै? ठीक सै, तन्नै तो मानना कोनी, कर ले तेरा जो जी करै, तन्नै तो म्हारी बेइज्जती करवाणी है, सारे गाम में बेइज्जती करवा दी, जा इब कर ले काम। ठीक है, अपणा आप बात कर लूंगी मैं। म्हारे नंबर पे मिला लूँ एक बार, इसनै तो माँ ए ठावैगी। हेलो। हेलो। माँ राम राम। कौन? माँ, मैं सुनीता बोलूँ थी। हाँ सुनीता, राम राम बेटी, राम राम। और ठीक सो? हाँ, तू ठीक सै बेटी? हाँ, मैं भी ठीक सूं माँ। वो मैं न्यू कहूँ थी कि आज करवा चौथ है नी, तो मैं बरती हूँ और मैं आड़ै आणा चाहूँ हूँ माँ। बेटी, क्यां का करवा चौथ? कौन सा करवा चौथ? किस करवा चौथ की बात करे है तू? अरे तू जिसके मारी करवा चौथ का व्रत राखे है, वो इतने देख कर राजी कोन्या। कोई बात। और तू उसकी उम्र लंबी करण पर तुल रही है। माँ, यो तो मेरा फर्ज बने है नी, चाहे वो मन्ने कुछ ना मानता हो, पर मैं तो मानू नी। देख बेटी, आड़े तेरी है ना कोई इज्जत ना करता, ना तन्ने कोई राजी बोले, और फिर तन्ने किमे कहवे है तो मन्ने हो है दुख। तो तू न्यू कर, अपने जो किमे करणा है ना, अपना घरां ए कर ले, आड़े ना आइए। खामखा ये तन्ने किमे कहवेंगे और बात बिगड़ेगी। माँ, कोई बात कोनी, कह लेंगे जिसने जो कुछ कहना है, मैं सारयां की बात सुन लूंगी। बस ताम एक बार हाँ कर द्यो, मैं आ जाऊंगी आज। बेटी, मैं तो देख हाँ करती कोन्या, बाकी तन्ने बेइज्जती करवाण तै ना डर लागता, तो तेरी मर्जी है। माँ, थम तो न्यू कहो थी ना कि कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं तेरे गैल खड़ी हूँ। और इब तो पीछे मैं आज भी तेरी गैल ही खड़ी हूँ सुनीता। तो फिर हाँ कर द्यो ना फिर। हाँ, तू आ जा, देखी जाएगी जो बनेगी। चल ठीक सै माँ, मैं आज आ जाऊंगी फिर। ठीक है बेटी। ठीक है माँ। गेहूं तो और लेने पड़ेंगे। बाबू। तो के सारा सुनीता। ठीक है, मैं तो चालूं हूँ बाबू। कड़े जाए बेटी? कड़े के बाबू, जिस जगह तन्ने ब्याही थी, उड़े जाऊँ हूँ। हाँ, उड़े तेरी बेइज्जती होली, मेरी बेइज्जती होली, इब किमे कसर रह रही इसके? उड़े बेटी कोई कोन राखै तन्ने। कोई बात कोनी बाबू, देखी जागी, राखेंगे कि धक्के मारेंगे, पर मेरा तो फर्ज बना है नहीं, खासकर आज के दिन तो मन्ने जाना जरूरी है बाबू। बेटी, मेरा तो मन मानना कोनी, तू उड़े जागी, फिर धक्के मारेंगे, फिर उल्टी आ जाएगी। मेरे हिसाब से तो एक काम कर ले, जो थारा समाज सै ना, उड़े छोड़ आऊंगा, उड़े तो आराम ते रह लेगी। कौन से समाज की बात करण लाग रहा है बाबू? अगर तन्ने इतनी चिंता होंदी ना, तो पहले ही छोड़ आंदा मन्ने। आज यो दिन देखना ना पड़ता मन्ने। अरे इब तो मेरा चाहे समाज लगा लियो, चाहे घर परिवार, कुछ भी हो बाबू, इब तो मेरा वो ही ठिकाना है। बेटी, मन्ने के बेरा था अक तेरा म न्यू बनेगी, ना तो मैं छोड़ आऊँ हर समाज में। बेटी, बाकी देख ले, मेरा मन तो कह कोनी अक तू उड़े जा, हैं, जांदी है ना, मन्ने बेरा सै, शीशा मुंह दिख्या करे, न्यू दिखण लाग रही सै, तेरे सेती के बनेगी। बाबू, इब तो मन्ने भी बेरा है कि मेरे गैल के होना उड़े। इब बेइज्जती तो हो ही ली बाबू, तेरी बेइज्जती भी हो ली, मेरी भी। तो इब के डरना है? तो फिर बेटी, इज्जत करेंगे मेरी उड़े जाए पाछे। फिर क्यों जिद्दी करण लाग रही तो है? करूँ के बाबू, कित जाऊँ मैं? जिस जगह पर तू छोड़न की कहवे, मैं कोन जाना चाहती उड़े इब। बेटी, मैं तो धर्म संकट में फंस गया, उड़े भेजूं तो मर गया, उड़े राखूं तो मर गया, मैं करूं तो करूं के? बाबू, मेरे समझ में कोनी आ रही। इब तन्ने समझण की कोई जरूरत कोना, इब यो फैसला मेरे पर छोड़ दे, इब मन्ने बेरा कि मन्ने के करना है। तो ठीक है बाबू, मैं लेट हूँ, मैं जाऊँ हूँ, ध्यान रखिए, टाइम पे रोटी पानी खा लिए। ठीक सै बेटी, जा, भगवान भली करे। दिखा अगले के किमे समझ में आ जा तो, बाकी मन्ने तो मुश्किल लागे सै, वो छोरी ने राख लेंगे, फिर उल्टी ताड़ेंगे। देखो के बनेगी, किस्मत के करवाण लाग रही सै, भगवान ए जाणे। माँ। जीजी राम राम। क्यां की राम राम है? क्यां खातर आई ही तू रे? फिर म्हारी बेइज्जती करण आई के? पहला लगाड़ा कलंक तो इब ती मिटा ना है। जीजी। थोड़ी बहुत तो शर्म कर ले। जीजी, इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? तो बरत दिन का त्योहार है, भूखे प्यासे हम अपना धणी का व्रत करा तू। माँ राम राम। या भी अपने धणी का व्रत करेगी। जो इसने लुगाई ना मानता। ना मानो तो ना सही, अपने धर्म पर सै ना या, बस तै या व्रत करेगी। इसका धर्म ते माँ तन्ने के मतलब सै? और एक बात और बता दूं, लोग लाग के थूकेंगे भी, हैं? हक फेर आ गया किन्नर, के जवाब देगी लोगां ने? मुश्किल ते तो तन्ने बात दाबी थी। और रही बात देवर की, वो इसने कुछ भी ना समझता, कुछ भी। जीजी, वे तो मन्ने कुछ ना समझते, मैं तो उनने बहुत कुछ समझूं ना। फिर तू एक बात बता ना, बहुत कुछ समझे तो तू आई के करण आज उरे? मेरे ते बात करे, या क्यों आई है, के करण आई है, कद ताई रहेगी, ये मैं बताऊंगी तने। बताओ तो क्यों आई है? या व्रत करण आई है। किसका व्रत? अपने धर्म पर है। हाँ। इसका लोग तो इसने ना मानता ना पणी, कोई बात कोनी, कितने दिन। और मानना तो मान लेगा, और ना मानना तो इसी इसी लुगाई देखी है जो सिर्फ नाम के सहारे डट जावे। तू कौन से उसमें जीवे है? कलयुग सै, पर सतयुग आले रह रहे हैं। लुगाई देखी है माँ, हाँ। या लुगाई तेरा बोलण का कोई हक कोनी, तो मेरी बात सुन। या लुगाई कोनी माँ, कितनी चिल्ला ले, दबण कोना देऊं बातां ने, समझ गई? या इस घर में रहेगी। तन्ने देख के तो मन्ने तरस आवे है। अरे तन्ने एक बार काढ दी जब तू इस घर तै, तू फेर आ जा, फेर आ जा है। तेरी कोई इज्जत बेइज्जती है या कोनी? बेइज्जती है इसके पल्ले, इज्जत कोन्या। अरे या अपनी बेइज्जती खातर रहवेगी। बस इसने तो। तन्ने बेइज्जती करण का शौक सै, इसने करवाण का शौक सै। अगर या इस घर में बेइज्जती करवाण खातर रहवेगी ना, तो दिन रात बेइज्जती होगी। हाँ। और मैं देखूं तू कितनी जलील होके रह सकै है। या तैयार है, सारी बेइज्जती सहन करण नै तैयार है। लेकिन या उसकी लुगाई कदे ना बन सकती। ना बनन दे, के बात होगी? तन्ने लुगाई लेणी है के? आ जा है, दिखा देगा दिन में तारे थम दोनों। हाँ, कोई बात कोनी, देख लेंगे। के लेणी है, के कोनी लेणी। तन्ने भी देख लेंगे और उसने भी देख लेंगे, या तो इस घर में रहेगी। देख लिए। भीतर चल। बेवकूफ किते की। ले, यो घर आ गया। एक बात तो सै सविता, तेरा करवा चौथ आज मेरे घर में पूरा होगा। क्या नाम का करवा चौथ? ना तो अपणे फेरे होए, ना तन्ने मेरी मांग भरी। तौर तरीके तै ज्यूकर ब्याह करो, नू तो होया ए कोनी। किसे फेरे अर क्यां के फेरे? तेरे मन में मैं सूं अर मेरे मन में तै सै, बस ये फेरे हो हैं। जिस गेली फेरे लिए थे, वा पूरे पाठे कोन लिकड़ी, तो फिर के फायदा फेरे लेण का? मन तै होया करे सब किमे, मन तै घर बस्या करे, फेरयां तै घर ना बस्या करे, पागल। तो इब एकदम तो तन्ने तेरे घरां ल्याके खड़ी तो कर दी, पर तेरे घर के मान जांगे इब? घर के अर मेरे मानेंगे, अर ना मानेंगे तो के मैं नौकरी कोन लाग रहा, दाऊ कमाऊं खाऊं सारी चीज। चाल तू भीतर बस। घर के के कहें थे, घरक्यां नै देखांगे आज। ए, भी बावली हो रही सै, के चिंता करे इनकी? आजा, आजा। तू कड़ै माथा लाग गई? तू किसने बुला राखी है? हैं? अपना आप आई। अपने आप आई है? किते कुआ जोहड़ कोन दिखा तन्ने अपने आप? तू मेरे इस घर में आई अभागण है। या वा है किन्नर जो मेरे ब्याही आ री थी। तू तो नू कह था कि या मन्ने घर तै काढ दी। काढ तो दी थी, बेरा नी इसने इस घर का राह कुकर पा गया। तू कौन है? हाँ? या कौन है? या वा है जिस तै मन्ने थारे तै पहले ब्याह करण की कही थी। या वा है जिस तै मैं प्यार करूँ हूँ। या वा है, अर इस घर की बहू है। या वा है। अच्छा, तो मेरी सुन, या वा है जिस गेल्या तेरा पहली बार ब्याह होया, या वा है जो इस घर में हमेशा खातर रहेगी, या वा है जो आज तेरे नाम का बरती है। तू ना मानता ना इसने, कोई दिक्कत कोनी, मत ना मानना। इस बरगी 20 लिया, इसकी सेहत पर कोई असर कोनी पड़े। अगर इस घर में इसका मन रहण का है, तो या इस घर में ही रहेगी, किते ना जावे। और जिसने हिम्मत हो, वो काढ के दिखा दियो। इसकी सेहत पर असर क्यों पड़ेगा माँ? लुगाई हो ना, उसकी सेहत पर असर पड़ा करे। या तो किन्नर है, इसने के बेरा लुगाई के हो है अर के नहीं। अर या मेरे नाम के बरती कोनी, बरती या है जिसने मैं मानू हूँ, जिससे मैं प्यार करूँ हूँ, ठीक, इससे नहीं। तेरी बात हमने मान ली ना, या इस घर में रहेगी ना, तो म्हारी बात भी माननी पड़ेगी तन्ने। आज या तेरे नाम का बरती है ना, तो इसका बरत तन्ने खुलवाना पड़ेगा हर हाल में। जा माँ, तै भी राजी हो ले, ले जा इसने, खुल जाएगा इसका भी बरत। किसी बात करण लाग रहा तू? बेटी, इसके बरत खुल। काली मानण की जरूरत ना है, इसे हम तन तक नहीं देने पड़ेंगे इब। या तो शुरुआत सै। चल। कि अरे किसके बरत खुलाओगे, हैं? नू बता, लुगाई जात के बरत खुल्या करे या लुगाई ने अर आदमी ने? के बरत खुलवाऊं इसका? बरत तो तेरा खुलवाणा है मन्ने। बस टेंशन ए ना ले तू। अर क्यां नै घबरावै सै, मैं तेरी गेली हूँ अर तू मेरे गेली है। ठीक है, ज्यूकर तन्ने अच्छा लागे नू कर ले। एक भीतर ने चाल, मन्ने तो कसुती गर्मी लागण लाग रही है। चल। आज अपने एसी चलाए बैठांगे। के बात, यो एसी चाल भी रहा अक ना चाल रहा? मन्ने तो एसी आगे बैठ के भी गर्मी लागे है। बेरा ना कित चल गया। मन्ने तो इब नू भी ना बेरा इनके एसी का रिमोट कड़ै पावैगा। सुणे के? हाँ, के कह थी? कित चला गया था? अरे कित जाऊं था? इतने सारे रुपए? हाँ, वो रुपये देने आ गया था बाहर ने। अच्छा, किसके हैं? तेरे हैं के? ना, दूसरे के हैं। मैं तो अड़ै बैंक कर रखे है ना, मेरे धोरै धर ज्या है। फिर ले जा, बावली हो रही तू। गाड़ी कोनी कढाणी थी, तेरे तै जिक्रा कर रखा था। ले, अच्छा, अच्छा। 2.5 लाख रुपये सी। तो इतने सारे रुपए तू मेरे ते क्यां ते देवे? क्यों? तू बालक सै कि कोई और है? बहू है तू मेरी। अर आज के बाद मेरी कमाई पर तेरा हक सै। समझ में आगी? देख, मन्ने इतने रुपए संभालण की आदत तो कोनी, पर कोई ना, तू देवे तो मैं संभाल लूंगी। तन्ने सर पर धर के राखणी सी, अलमारी रही, चाबी तेरे धोरै राखी। ठीक है फिर तो। फिर कद लेके आओगा गाड़ी? गाड़ी, वो 4 लाख रुपये और आणे हैं, वे आ जा, फिर चलांगे, गाड़ी बढ़िया ही लेके आवांगे। वे कद आओगे? दो एक दिन में आ जा हैं। अच्छा, 2 दिन की और बाट देखनी पड़ेगी, मतलब गाड़ी की? अरे ना आए तो इन डाउन पेमेंट भर के ले आवांगे, टाल हो जाएगी, ना आए तो उन्हें के सहारे हाँ के। ना, ठीक है। ये काम के रपिये हैं, कदे आवे चाहे ना आवे, न्यू ही चले से। अर देख, तन्ने ना वा इस घर में राख तो ली, उसका घणा मुंह लागण की जरूरत ना है। उसका जिक्र ना करिए। देख, सारी हाण आड़े रहवांगे, पर उसका जिक्र ना करिए, मेरा तो बीपी हाई हो जा है। अच्छा, जिक्र क्यां तै ना करूं? इब सारी हाण आंखां के स्यामी रहोगी तो जिक्र भी ना होंगे। तेरी माँ ने तो 1 मिनट में कह दी कि सेहत पर असर ना पड़े, उसकी पर ना पड़े, पर मेरी पर पूरा पड़ेगा। तेरा जबान कोनी, हाथ कोनी, पकड़ के चुटिया मारिए दो बार भीत के भिड़ा भिड़ा के, बस आप ठीक, कोई दिन में आप जांदी रहेगी, बेइज्जती करेगी ना तो उसको थोड़ी घणी शर्म होगी तो आप जांदी रहेगी वा। तेरी माँ ने शर्म कोनी आती के? वा किन्नर है, वा घर बसाओगी के? माँ का शर्म होंदी तो उसने राख दी कोनी। तू छोड़ दे इन बातां ने, इन रुपया ने संभाल के धर दिए। अरे मैं आऊं सूं, एक बार फोन आ गया मेरा। ठीक है। 2 लाख रुपए तो मिल ए गए, मन्ने के करना है इसकी गेला रह के, और वो भी दूजी बर की गेला। मेरे बस की कोनी इस कलह में रहना, इन्हें मार मूर के ने और जाती रहूंगी। उल्टा इल्जाम इनके घरक्यां पे लगा दूंगी, इन्हें लाग जाएगा बेरा। यो काम करना पड़ेगा। तेरे तो मन्ने कई बार कह ली री, फिर कहूँ, मेरे तो कही है ना ये चोचले करण की, ठीक से, कि बरत खुलवा दे और फलाणा करवा दे, मेरा बस की कोनी। कदे तू नू कह भाई जा एक बार पाणी पिया दे उसने, बहू ने, वा बहू कोनी, बार बार कहंदे मन्ने कोई स्वाद भी कोनी आवे। तो के बात होगी, क्यों दोबारा इन बातां ने छेड़न लाग रहे हो? पड़ी रहगी, जब एक बार कह दी थी तो बार बार माँ तक कहनी जरूरी है? हाँ, तै तो नू कहे जिक्रा ना करो बार बार मैं, पर के करूँ, इनके समझ में तो कोनी आवे, सारे घरक्यां के एक से हो रे से। अर कईयां ने शर्म भी कोनी आवे। हाँ, जेड़ मुंह ठा ठा के नू कोनी, ता दिए थे एक बार घर तै लिकड़ जावां। देखण के लाग रही है इब? रसोई में मैंने इन खातर दूध गरम करया था, जा वो ल्या के दे दे इन्हें, पी लेंगे। अरे इस घर में तेरी इतनी हैसियत है, अक तू एक नौकरानी है, तो नौकरानी आले काम करया कर। पैर के न लहंगा बन गई महारानी। राखेगी या बरत। घणी जुबान नहीं चल रहा है, थोड़ी कंट्रोल में भी कर सके है। लो, थारे खातर करया था मैंने दूध गरम। ये दूध किसे खातर कोनी बण्या, इस दूध ना तो मैं ही पीऊंगी, सिर्फ मेरे खातर बण्या है। तेरे खातर क्यों बण्या है? पागल हो रही है के? यो दूध मन्ने इन खातर गरम करया था, और जे इतना ही शौक है ना दूध पीण का, तो बतेरा धरया रसोई में, कर ले गरम और पी ले। हाँ बेबे, मन्ने भी बेरा रसोई में दूध बतेरा धरया है, पर जिक्रा इस दूध का है कि इस दूध में के मिला राख्या तन्ने, ठीक से? अर इस दूध ने मैं ही पीऊंगी, ये ना पीवां, इसमें खतरनाक ये लटोटर भी करण लागी के दूध में के मिला दिया, के ना मिलाया। ये ना, वो बादाम मिला रखे होंगे बस, और क्या होता। मंद बुद्धि आ रही है। हाँ, वे काजू बादाम मिला रखे, कर रही बकवास, के मिला दिया ऐसा? कोई बात कोन्या, इबे बता दूंगी। दूध दे ना मिला, मेरे ख्याल में ना दूध दे पीना था। हाँ, बस। ना के लटोटर बना के है। माँ ने या उरे बैठानी थी के? बेरा है। कै बार समझाई थी माँ, तेरे ना अरे, या तो बरती थी। ये भूकर दूध पी के तो करवा चौथ का व्रत कर रही थी। क्या की बरती थी यार, झूठ बोल रहा से। अरे करती हाथ से। उठ्या कोनी दूध। क्या हो गया? माँ ने भी गेरे की। क्या मारे किया? बेटा, के बात होगी बता? क्या हो गया? माँ, इस दूध में, माँ, मन्ने बेरा है कि मेरी बात पर कोई विश्वास ना करेगा। इस मारी मेरे धोरै सबूत है कि इस दूध में इसने जहर मिला रखा था। और नहीं यकीन हो तो माँ, मेरा फोन फ्रिज पे धरया, देख लियो वीडियो। वीडियो से क्या? माँ, क्या हो गया इसके? सुनीता, सुनीता, न्यू छोड़ के जागी के? के है यो? मैं तन्ने न्यू लिया था इस घर में कि 2.5 लाख मिल गए, ये मन्ने जरूरत के है किसे की? जहर पिया उठ मन्ने। अरे डाकण है, अरे तेरे पर विश्वास करया, अर जो देवता समान थी, उसके गेली मन्ने विश्वासघात करया। अर तू के कहती, मैं थारे ते प्यार करूँ हूँ, थारा साथ दूंगी। सारी, सारी उम्र मेरे रपियां तै प्यार था। झूठी है वीडियो। झूठी वीडियो झूठी है। यो दूध झूठा था या मरगी जो, हैं? अरे यो जी तो इसा करै मैं तेरी घेटी भींच दूं, अरे इब्बे मार दूं तन्नै, इसतै पहली मैं किमे करूं। संदीप, या तेरी गलती सै, आए गए घरां की ल्यावैगा ना तो न्यूए बण्या करै, तन्नै ल्या के बैठा दी घरां नै। अरे अच्छे घरां की भी आई थी, बहुत अच्छे घरां की आई थी, कोन्या राखी। इंसान में कमी हो जाया करै। लुगाई ना बणावै था, एक अच्छी दोस्त बणा लेता इसनै, एक अपणा सहारा बणा लेता इसनै। जरूरी ना होता अक लुगाई गेल्या लुगाई आळा रिश्ता राखै, और ले आता, बोल बतला के हो जाती ये बात। इसनै जगह तो देता दिल में। आज तम न्यू कहते ना, या करवा चौथ का व्रत करेगी या न्यू करेगी, करे ना करवा चौथ का व्रत और सफल भी होगी। क्यों लुगाई करवा चौथ का व्रत क्यों करया करै रे? सुनीता। मेरा क्यों करया करै? अक मेरे आदमी की लंबी उम्र हो, और साबित कर दिया इसनै। अक मेरे आदमी की लंबी उम्र हो, चाहे मेरी खत्म हो जा। अरे एक किन्नर थी या, पर दिल तो इसके भी था ना। माँ। कोई बात ना थी। अरे ऊंच समझ के ना, अपणा किमे समझ के तो राख लेते इसनै। आज थारे घर में साबित कर दिया इसनै, अक मेरी इस घर में जगह है अर इस घर में जगह रहेगी। आखिरी टेम में या इस घर तै विदा होगी। सुनीता। अरे बेटी बाप के तै आया करै, पर अपणे सासरे तै जाया करै। माँ, मैं ना समझ सका इसनै। मैं बस एक घर बसाण के चक्कर में। चाहे ना समझ, या जीत गी, तू तो फिर भी हार गया। हार गया माँ, हार गया, या जीत गई। माँ, हम बड़े होंदे सोंदे, हम भी गैल लाग गए इसकै। ना भाई, इंसान में कमी हो जाया करै। सब मेरी गलती है। दीपक, और उसकी कमियां पर पर्दा गेर के अपनाणी। पुलिस में फोन तो करो। ना, ना जीजी, हाँ। मेरे तै गलती होगी, मैंने पुलिस में ला दिया। गलती होगी। माँ, तू ना। लुगाई की जान काढ के तो गलती। गलती क्या है? अरे लुगाई की नहीं यार, जान तो आपके धणी की काढै थी। अरे धणी भी किसा, एक राह चलता है ना, बोल दे। जै इसकी आत्मा नै श्राप दे दिया ना तेरे ताईं, तो सारी जिंदगी। अरे तू तो नहीं, जेल में मैं खुद जाऊंगा। हेलो, जनाब। हाँ। देवसर तै बोलूं हूँ। सही। हाँ, गालियां मत है। माँ, हाथ जोड़ूं थारे आगे। भाई, इसका गुनाहगार या ना है। मैं हूँ। इसका गुनाहगार संदीप भी है। दे दिया जी। हाँ। जल्दी बुला। इसनै भी ले जाओ। मैं खुद कबूल करूंगा कि हम दोनों ने मिलके या मारी है, साजिश रची गई थी। तेरी एक, अरे क्यों बने तेरी एकली सजा कोनी मिलै। बेटी बन जाती मेरी। माँ। तन्नै सारी उम्र अपणे घरां राख के खुआ देती मैं। बस माही, कुछ कोनी होता। या तेरी बेटी तै भी ऊपर लिकड़ गई, अर मैं तेरा बेटा बन के भी ना रहा। सुनीता, माफ कर दे, बोला। दीपक, इन्नै ले जा आड़े तै। मन्नै इसे बेटे की शक्ल भी पसंद कोन्या, ले जा इसनै आड़े तै बेटा। हो सके तो माफ कर दी, अरे माफ कर दी सुनीता। चल, बाहर। उठ तो बाहर।